কি নাম আপোনাৰ? চন্দ্ৰকলা দেৱী। ক'ৰ পৰা আহিছে আপুনি? ओदालगुरी डिमाकुसी हजुर एक कम्मर दुख्थ्यो अनि कम्मरदेखि खुट्टा दुख्थ्यो अनि खुट्टाबाट हातहरू पनि दुख्थ्यो। हेलो फ्रेंड्स नमस्कार। আজি মই গুৱাহাটী পেইন এণ্ড চেণ্টাৰৰ পৰা মোৰ তাত এজনী বাইদেউ আহিছিলে 4-5 দিনমান আগত। ট্ৰিটমেণ্ট হ'ল কণ্টিনিউ। আজি আমি ভিডিঅ' বনাই আছোঁ জানিম কেনেকুৱা কি ৰিজাল্টছ। চ' নমস্কাৰ। नमस्कार। তো কি অসুবিধাত আহিছিলে আপুনি? हजुर एक कम्मर दुख्थ्यो अनि कम्मरदेखि खुट्टा दुख्थ्यो अनि खुट्टाबाट हातहरू पनि दुख्थ्यो त्यही कारण आएको थियो। अच्छा कति पुरानो बेमार थियो तपाईँको? मेरो लगभग 1.5 वर्ष भयो अहिले। 1.5 वर्ष। डॉक्टर देखाउनु भएको थियो? हजुर देखाएको 2 जग्गा देखाएको। 2 जगह ए और 3 नंबर अगर अर्का जगह देखाएर के फलाफल हुनुभयो के कति दिन 2-4 दिन राम्रो हुन्छ त्यहाँबाट फेरि फर्किहाल्छ। दवाईको थियो न के को थियो? दवाई थियो अनि भिडियोथेरापी गरेको थियो। फिजियोथेरापी अहिले यता कति दिन हुँदैछ? आज 4 दिन हुँदैछ। के फिल हुँदैछ? अगाडिको भन्दा त अहिले 99 नै राम्रो लाग्छ। सच सच बहुत कम भयो? बहुत कम। श्योर देखा और देखा कस्तो छ? छैन हाल त दुखेको एकदम राम्रो भएको छ।